जय श्री राम, जय बालाजी महाराज। उठ गया हाँ, आज को नयो व्लॉग शुरू करा हाँ। यो 1100 डेली व्लॉग चैलेंज को 64वां दिन है। बाकी दोस्तों उठ गया हाँ, टाइम हो रह्यो है 5 बजे उठो तो, बाकी व्लॉग तो 5:30 बजे चालू करूँ हूँ और 6 बजे 20 मिनट की अपनी बस है। तो आपां उठ गया हाँ, तैयार हो गया हाँ और तो झूठ को बोलूँ, 5 बज के 5:30 मान लिया था मैं। बाकी मैगी बनाने लग रही हूँ, तैयार हो गया हूँ, बैग पैक कर लियो है, पीपी ले लिया अपनी घी की, अंदर घी भी लाऊंगा और मैगी बना ली है, डब्बा में थोड़ी पैक कर लिया, थोड़ी खा लूँगा। बाकी घर ते निकलांगा 5 बज के 40 मिनट पे, 40 पे कहूँ 50 पे, आधी घंटे पहले, तो थोड़ी बहुत मैगी खा लिया। तो 5:44 हो गया है, तो थोड़ी बहुत मैगी खा ली है, गाल ली है। बाकी वो चाला आप बस स्टैंड पे, तो चाल पड़े था घर ते बस स्टैंड के लिए। बाकी बस स्टैंड में पहुँचना थोड़ी देर में, पहुँच के थाने बस स्टैंड एक बार और दिखाऊंगा, पहले व्लॉग में देखेड़ा होगा, आज और दिखाऊंगा। तो बस स्टैंड पे एंट्री कर ली है, ये बस स्टैंड है पूरा। बाकी बस आओगी कालका ते, तो उसमें चढ़ के चला, तो बस में मिलांगे सीधा। सारी सारे की सवारी है, बाडी का बस की बस आने वाली है 2-4 मिनट में। तो बस बैठने वाली कुछ बस स्टैंड। हिसार बस स्टैंड में पहुंच गया इब। बाकी एक दोस्त मिलने ना, उससे मिलके फिर चलांगा आपां अपने गांव में, अपने गांव वाले बस में बैठ जाऊंगा। बाकी सफाई चलन आ रही है बस स्टैंड पे, थाने दिखाऊं। यो बस स्टैंड अपनो, बाकी सफाई चलन आ रही है, भीड़ हो रही है बस आगे। तो बस स्टैंड में उतर गया था, पूरा अपना भाई है निकू। और निकू क्या हाल है? बढ़िया भाई। आप फिलहाल शर्माओ ना, तो मिल लिया वे दोस्त, थोड़ी देर में घर चलना, बस बस ला रही सामी, तो भाई तो बातचीत कर लिया। हाँ, बाकी कई दिनों मिला, कै महीना मिला? भाई, 3 महीने हो गए। 3 महीने हो गए? हाँ। 6 महीना हो गया। अच्छा, क्यों थोड़ी देर है? अच्छा, तो भाई, साल लगा दे, साल हो गया भाई, आराम से। साल हो गया। हाँ। तो दोस्त कर लिया, थोड़ी बहुत बात कर रहा था ना। बस स्टैंड पे आ गया हाँ, बाकी घरा चला, दिनू आ रहे लेण खातर, तो 2 मिनट वेट कर लिया दिनू को, पाछा चला घरा। तो घर आ गया हूँ। हाँ। दादी को आशीर्वाद लिए। दादी ठीक हो गए? हाँ, ठीक है भाई। तो भी दोस्तों, हाँ। रोटी पानी खा ली है, बाकी मैच आज अपनो, तो मैच तो खेलता हाँ, देख के आऊँ खेलना, दिनू आ रहे हो। दोस्तों, पहुंच गया ग्राउंड के में, मैच चलना आ रहा लाइव। ले, ले। आज आ रही है तो आप गलत नहीं। तो दोस्तों, जान पड़ा, नीमच आ गए बस स्टैंड पे, कुछ काम था क्या वहाँ, तो दिनू बोलो बाइक तू ही चला, तो मैं चलाना बाइक, तो बस स्टैंड पे चलना, थोड़ा काम जाके आऊँगा, बस स्टैंड पे फिर चलना दिनू घरा, तो काम करांगा। दिनू घर आगे से पीछे दिनू घर है, बाकी एक मैच बैटल जोन खेल लिए थो, बाकी ये घर था, सारा इकट्ठा हो लिया। तो घर आए के बाद रोटी पानी खा ली है, सारा रोटी पानी खा के आराम से लेट रहा है। बाकी व्लॉग ने समाप्त करा, बाकी मैं बैग चेक करा, सोचा बैग रख के रात में मैं जाऊँ दिनेश और घरा, सुबह दोनों भाई उठ के, उठती तैयार होके पेपर देने चल जाऊंगा। दुखी को दुखी कौन पाऊंगा, आड़ जाऊँ और सुबह उठ के दुखी भी चल जाऊँ। तो व्लॉग ने समाप्त करा। हाँ, जब भाई व्लॉग बढ़िया लगे तो लाइक, शेयर एंड फॉलो जरूर करियो। वीडियो पूरी देखने खातर दिल से धन्यवाद। जय श्री राम, जय बालाजी महाराज, और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो भाई दोस्तों।